साले साले फॉर्म भराता, कुछ होत न घोषणा जारी बा। नटी से ऊपर पानी चढ़ल, सांस लिहल भारी बा। घर चलता कर्जे कर्जे, देह पर खाली उधारी बा। बड़ी बेरोजगारी बा हो, बड़ी बेरोजगारी बा। मंगल ग्रह से दूर नौकरी अब सरकारी बा। आदमी के साला भैलू ना, कोरोना के मारामारी बा। मुअल भइल सस्ता मर्दे, जियल बड़ी दुश्वारी बा। बड़ी बेरोजगारी बा हो, बड़ी बेरोजगारी बा। का करी हम का ना करी, समय के बलिहारी बा। आ हो त रोज पर्चा लीक, के करी जिम्मेदारी बा। कब होई रिजल्ट भाई, बेकार के कुल्हे तैयारी बा। बड़ी बेरोजगारी बा हो, बड़ी बेरोजगारी बा। कलम कॉपी छूटल साथी, हाथ में अब कुदारी बा। मन करता आग लगा ली, जरूरत रोज लुकारी बा। उपासे हमार आंगना बा, उपासे घर के हारी बा। बड़ी बेरोजगारी बा हो, बड़ी बेरोजगारी बा। जनता जैसे बानर भालू, नेता बनल मदारी बा। आ जैसन बारे नेता वैसन देश के अधिकारी बा। आ चुपे आदमी बोलत नहीं के, सहते नु बड़ियारी बा। बड़ी बेरोजगारी बा हो, बड़ी बेरोजगारी बा। किसान के छाती फाटता, कमजोरन के लाचारी बा। नेता मर्दे बोली बेचे, देश के व्यापारी बा। बैठ जा नीतीश चुप हो जा, यही में समझदारी बा। बड़ी बेरोजगारी बा हो, बड़ी बेरोजगारी बा।